कोयनी तारो बजरंग बली रो। वा, वा। कहा, सप्ताहारे निमित्तेती मारुती रायारे मंदिरे पर कार्य। हा। भगवान, आज एक कार्यारे म एक अशी बुद्धी द, सतबुद्धी द, सत विचार द। वा रे वा। आणि सुंदर असो कार्य पार पडे द। हा। करन तोन ध्यान कररे छा, तोन इडवणी कररे छा। शाबास। आज रे कार्यारे म आजो करन। हा। बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। वा, वा। हे बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। शोध लगायो। ए वा, वा। ना सगिरो बागेरो लंगा पावोरा। वा बाई। आसोनेरी आतगळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। वा, वा। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। हा। शोध लगायो। ए वा, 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 वा। आसी तारो, आसकितो बागेरो लंगा पावोरा। शाबास। ए सोनेरी आतगळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। वा, वा। बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। ए सेतु बांधोर। आहा। आसीरो आदल पारल करो भोळे रामेरो। वा बाई। ए ब्रह्मचारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। कपट किदेर आई माई, चोरल गे दोय बाई पाताळेरे माई। शाबास। ए अवतारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। वा, वा। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। आ बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। ए बळधारी आतगळेरी तारो बजरंग बली रो। आओ। सेतु बांधोर शिळेरो, दळ पार लंगारो भोळे रामेरो। वा। अवतारी अंत कळेनी तारो बजरंग बली रो। हा। कोनी काई? सीता मैयारो शोध लगायो असो मारुती राया। शाबास। हा, आणि ओन प्रार्थना किदे, वंदन किदे, भगवान आज हमारे कार्यार म आजो। वा। सुंदर असो कार्य पार पडत बाई। दी शब्देर म गणरायान वंदन करा, गणपतीन बलावा आणि चालू विषय सुरुवात करा। शाबास। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजाननेर। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजाननेर। हे प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजाननेर। हे प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजाननेर। प्रथम करू वंदन, वंदन गौरी गजाननेर। वातीन तोन करू वंदन। वा रे वा। बुद्धि देजो प्रभु गुण गायेन। शाबास। आज रे कार्यान आरंभ कराचा परमात्मा। हा। आणि येरे मै गायन करे सारू हमेन एक सद्बुद्धि द, हमारे कंती कोई शब्देरो अपशब्द न व, हमारे कंती कोई चुकीरो शब्द न जाव। न जाव। आज हमेन बुद्धि द, वा रे। हमारे बुद्धिन चालना द, करन तोंड बलारे छा। कुणी काई, ये पवित्र वाणीरे मै असो कोई शब्द निकळणू की केनी वाईट शब्द न लागणू। केरी मन न दुखाणू। केरी मन न दुखाणू। वा रे वा। कुणी काई, एक ठिकाणी पर वोन, सुनील भाऊ राठोड, रेबाळ, खेळ तांडा, हमारे भाऊ रे संगती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। कारण अशी बात बोला की आज जीवनेर मै केनी तरी कामी आव जाणू। संत होने के ठिकाणी पर केलाग, ऐसी वाणी बोलिए, मन का पाखो, ऐसी वाणी बोलिए, मन का पाखो, और का मन शीतल करे और आप ही शीतल होवे कबीरा। आप ही शीतल हो, आप ही शीतल होए कबीरा। आप ही शीतल हो। आओ। ऐसी वाणी बोलिए, मन का आपा खोल। औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होय। आज 8 दनेती ये लोग ज्ञान गंगारे माई आंगोळी कररे छे। कोनी काई? ज्ञान गंगारे माई आंगोळी कररे छे। शाबास। सांभळ सांभळन कटाळे कोनती साजी बी। कोनी, कोनी बाई। हा, तांडो खूब आचो छ। कोनी काई? हा। जिव्हाळेरो तांडो छ, संत ईश्वरसिंह बापूजीर, शिवचरण बापूजीर सहवासेमेरो तांडो छ। हा, बोल। कारण आसो कोई येनुरे कंती बी आपण शब्द मळ। वा रे वा। कोनी काई? हाव। आपण बी एरमाई सामील वेगे छा, केरमाई? ज्ञान गंगारे माई। वा रे वा वा वा। एरमाई आंगोळी करेर छा काका। हाव ने। कारण आपण आता सामील वे, आता भळगे। हाव। हा। आपणो बी उद्धार उंदूर सोबत। उद्धार वेवाळो छ। हाव। पण कहा जीवनेर विचार करा। हाव ने। जीवनेर माई कोईतरी आची वात का केनी तरी कामी आव जाऊ। शाबास। एक ठिकाणी केलाग। गुरुजी भजनेर माई केलागो। हे राम, हे राम, हे राम। तारणहारो रे, सब दुनियारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। वा वा, तारणहारो रे, सब दुनियारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। तारणहारो रे, सब दुनियारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। वा वा। तारणहारो रे, सब दुनियारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। भगवान तो शेरो पवित्र परमात्मा प्यारो छ। तुझ आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी। भगवान आपणे कन छ, पण दहेरे मंदिरे माई शोधन देखला कोण? वा वा। हा। मामा। बळीराम आडे हमारो मामा उत्कृष्ट आसो झिलकरी, उत्कृष्ट आसो नंगारा वादक हमारे मामारे सामती मंडळीन 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करन तुझ विष्णु तुझ ब्रह्मा, देह रूप तू तुझ आत्मा। देह रूप तू तुझ आत्मा, देह रूप तू तुझ आत्मा। शंकर स्वामी तू रे, अंतर्यामी तू रे, प्यारो। प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। पालनहारो रे, सब दुनियारो रे। विष्णु, तू ब्रह्म छी। देह रूपेर माई तू आत्मा छी भगवान। ये देहेर माई चलावळो, खरावळो, परावळो, सवाररो, जगाडरो छी। हा। तू एरे माई आत्मा छी। शाबास। कोनी काई? हा वय। आत्माराम आपणेर माई जगारो छ। वा। शंकर स्वामी तू रे, अंतर्यामी तू रे, शाबास। प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, भगवान सेरो पवित्र परमात्मा प्यारो छ। हा वय। कारण तमने न हमने न कळी चाये भगवान सेरो प्यारो छ। कारण आसमान तू, तू धरणी, तू सूरज पवन पाणी। तू सूरज पवन पाणी, तू सूरज पवन पाणी। आदी तू रे, मध्यवर्ती तू रे। प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। वा। पालनहारो रे, सब दुनियारो रे। प्यारो प्यारो रे। निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। तू राजा सुख भोगी, वा, वा। तू साधु महंत योगी। तू साधु महंत योगी, तू साधु महंत योगी। ए, सत्य सत्य तू रे, प्यारो प्यारो रे। निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। वा, वा। पालनहारो रे, सब दुनियारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। तू फुलवा, तू बीजवा, वा। रूप तू, तू पेड़वा। रूप तू, तू पेड़वा, रूप तू, तू पेड़वा। डाली पत्ता तू रे, सब सत्ता तू रे। प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। वा, वा। प्यारो रे, प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। वेताणी रस पाकरो, पसी वेताणी रस ताकरो। पसी वेताणी रस ताकरो, पसी वेताणी रस ताकरो। ओम सोम तू रे, रोम रोमी तू रे। प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। वा, वा। पालनहारो रे, प्यारो रे। प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। जगत गुरु तू ज्ञान ज्योति। वा। कल्ला देरी अंतर ज्योति। कल्ला देरी अंतर ज्योति, कल्ला देरी अंतर ज्योति। भाव भक्ति तू रे, भक्ति शक्ति तू रे। प्यारो प्यारो रे, निर्मल माऊली महाराज की, माऊली महाराज की। हे राम, हे राम, हे राम। पालनहारो रे, प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल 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 प्यारो रे। हे राम, हे राम, हे राम। पालनहारो रे, सब दुनियारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे, प्यारो प्यारो रे, निर्मल प्यारो रे। आओ हो। कारण भगवानेरो संतेरो विचार करा। संताच्या संगती मनो मार्ग गती, आकळावे श्रीपती येणे पंथे। येणे पंथे। संतेर संगतेर माई रे तो जीवनेर उद्धार वे जावछ। संतेर संगतेती जीवनेर उद्धार वे जावछ, पण कना? संतेर संगतेर माई जाया कना। पच संतेर पग पकडे तो जीवनेर उद्धार वच, एरे सारू संतेर विभूती छ आपणे सारू। वा। समाजेरे माई संत आपण कल्याण छ। कारण जीवनेर विचार करा, घरेर माई आछे वाग जावा, समाजेर माई आछे वागा, घरेर माई भाई भाई आछे रे जाणू। हावनी। घरेर माई सासू बोडी आछी रे जाणू। आछी रेणू बाई। जठाणी दरवाणी आछी रेणू। आछी रे जाणू। हावनी। पण जगेरे माई नाम वे जाव। वे जाव, वे जाव। कारण म्हणजे ठिकाणी पर केला। हा। हेलो, ए चालू विषय पर सखुबाई विनायक राठोड येनु सामती 11 रुपया, आरोही जीवन राठोड येनु सामती, सॉरी, सखुबाई विनायक राठोड येनु सामती 21 रुपया, आरोही जीवन राठोड येनु सामती 11 रुपया, सुदाम गोवर्धन राठोड येनु सामती 21 रुपया, शिवनंदा सुदाम राठोड येनु सामती 11 रुपया, जगदीश सुदाम राठोड येनु सामती 11 रुपया, आसराबाई दासू आडे येनु सामती 21 रुपया, विष्णू रावजी चव्हाण येनु सामती 21 रुपया, मधुकर रामा चव्हाण येनु सामती 21 रुपया, विनोद चत्रू चव्हाण येनु सामती 21 रुपया, युवराज विनोद चव्हाण येनु सामती 11 रुपया, शेषराव सखाराम जाधव येनु सामती 51 रुपया, अशोक मोतीराम जाधव रेवाळ येनोली येनु सामती 51 रुपया, वामन चत्रू चव्हाण येनु सामती 21 रुपया आणि अचित अंकुश जाधव येनु सामती सुद्धा 21 रुपयारो बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। केहाळ तांडेर कमाल छ बाप। का बा? छ कुनी काका? हावनी। आज 8 दन वेगेच बाई, सप्ताह चालू छ ना। मस्त पुरा रे छ। हाव, हाव, पुरावच, पुरावच बाई। कोनी काई? ढगाड मोठे मोठे छ। हा। हाव। ढगाड मोठे म्हणजे मंडप देखेनच कळ जाऊ काका। वा, वा, आता समजले रो। हा। हाव। भार तांडे माई आते बरोबर म कला मंडप छ का मंदिर छ? हावनी। हाव। मंडपेम आते बरोबर मन वाटो मंडप छ का मंदिर छ? वा। कोनी काई? हाव। तांडो खूप काही आचो छ, प्रेमळ छ। का? हा। ईश्वरसेन बापूजीर सवासे मेरो छ। कोनी काई? हा। और शिवचरण बापूजीर केणे वागेवाळ लोक छ। हावनी। कारण ई तांडो सुंदर छ, तांडो प्रेमळ छ। शाबास। कोनी काई? हा। आणि तांडे माई आछे लोक छ। कसे छ? कसे? रवे जरी गो बेटा जरी। आहा। भरत जरी ग बाई रे जगे बाई रे। बाई बाई रोज वेरी ज। वा वा। जगे बाई रे, बाई बाई रोज वेरी ज। जगे बाई रे। बाई बाई रोज वेरी ज। रवे जरी गो बेटा जरिया, भरत जरी गो भाई रे। जगे भाई रे। रामे सरीको बेटा छेनी, भरते सरीको भाई रे, जगेर माई भाई भाईर वेरी छ। पण ये तांडेर माई भाई भाई असे छ, एक विचारेती छ। ये तांडे माईर भाई। भाईच पण तांडो मन एकच मतेरो देखारो। तांडो एक मतेरो, घरेर माई भाई भाई एक मतेर छ करन। तांडो एक मतेरो, घरेर माई भाई एक मतेर रेणू, सारी घर एकजुटेती चालच। शाबास, शाबास। तांडेर नायक कारभारी आछे रेणू, तांडो एकजुटेती चालच। कोनी काई? कारण ये तांडेर माई फाटाफूट छेनी काका। छेनी, छेनी। तांडो एक मतेरो छ। आणि भव्य मंदिर रेतो कोनी, असो कार्यक्रम रेतो। हा, तांडो जर एक मतेरो न रेतो तो ये असो भव्य कार्यक्रम घडन कोनी आतो। कोनी काई? सुंदर असो सप्ताह छ। वा। आणि ये असो भव्य दिव्य कार्यक्रम रखाड मेले छ। शाबास, शाबास। कारण ये तांडेर माई भाई भाई एक जीवेती छ। कुछ मोटो भाई जर 60 पिसा वटा लिदो, हाव। तो नानक्या भाई चलो जावच कसं? पिसा मांगे ना। मांगेन कोनी। हा। भाईर हिशेर काम करेन जावच। वा वा, अनुच काई? हा। मग पिसा लेन जावच काई? पिसा लेन जायनी बापू, येनून पिसाती गरजच छेनी, आज देखरे कोनी काई तर। हाव, हाव। हा। हाव नी। घणो तांडो मोटो छ, तांडो घणो प्रेमळ छ। भाई काम करे आवच। हा। भाई बदलेन भाई काम करच। भाई बदलेन भाई काम करच। वा। नानक्या भाई जर 60 पिसा वटाय तो मोटो भाई करच कस? हाव। पण आजी कुणसो प्रेम चावच रे काका? वा, वा, वा। जठाणी दरवाणी घणी प्रेमळ छ एवढी री। हाव। हा, एवढी री जठाणी दरवाणी। वो भी आचीच बाई। ये भी आचीच। एक जर केरी म सासूर पुटो घसू छू, दुसरा अंगेन दास तू थांब कच, म पुटो घस। म घस नाकू छू कस। हाव, हाव। हा, सासून तो मसळ मसळ आंघोळी करवास बापू। माथो भी धोस बाई। हा, कारण हा। भरत सरी गो बाई रे जगे। भरत सरी गो बाई रे। कृष्ण र बळीराम बाई बाई। मारे कंसर रे रे बाई रे। बळीराम भाई भाई, मारे कंस रणेरे माही। भाई भाई रो एक विचार करताने कंस मामान मारे अतराज कोनी। राम लक्ष्मण भाई भाई। ए बाई, बोला। मारे चाटी गवनेरे माई रे। जगे माई रे। पाजी पांडव भाई भाई। ए वा वा। वागे धर्मराजा रे के माई रे। जगे माई रे। आओ, पाची पांडव भाई भाई वागे धर्मराजार के माई, धर्मराजार केर माई वागन चले गे। हाव। करण भाई भाई रो जगेर माई नाम वेगो। नाम वेगो भाई। सूरत तो जाती रहे, लेकिन कीरत कभी ना जाए। अशी कीर्ती करन जगेर माई मिलगे। हाव। पण आजी को वेगे भाई भाई देखा काई वाली सुग्रीव भाई भाई। भाई रेगो भाई री लुगाई रे। जगे माई रे। आला उदर भाई भाई। नाम करगे जगेरे माई रे। जगे माई रे। निवृत्ती सोपान मुक्ता बाई। वा बाई वा। ज्ञानेश्वर बाबा बाई रे। जगे माई रे। आओ, निवृत्ती सोपान मुक्ताबाई, ज्ञानेश्वर बामण बाई। कोनी काई? जना आपणेन